असलामु नाइंथ लेक्चर आहे अॼु पाण टेंथ फिज़िक्स जे सेवन्थ चैप्टर जो <coughs> लास्ट लेक्चर में पाण डिस्कस करे चुका आहियूं डी सी मोटर खे हुन जो वर्किंग प्रिंसिपल बि ॾिसी चुका आहियूं ऐं हुनजी स्पीड वग़ैरह असां कीअं इंक्रीज़ कराए सघूं था पिया इहे शयूं बि ॾिसी चुका आहियूं है। एम सी क्यूस बि पाण करे चुका आहियूं ठीकु आहे हाणे जेको टॉपिक आहे उहो बिल्कुलु सभिनि खां थोरो डिफरेंट आहे ठीकु आहे छो जो हाणे मोटर खां अॻियां निकिरी आयासीं असां की पढ़ूं पिया

उन खां बाद में हिकिड़ो अहम कॉन्सेप्ट ॿियो बि पाण पढ़ी चुका आहियूं उहो इहो पढ़ी चुका आहियूं जॾहिं बि करंट कंहिं कंडक्टर मां पास हूंदो तो वो मैगनेटिक इफेक्ट प्रोड्यूस कराईंदो यानी की उन कंडेक्टर जे ॿाहिरां मैगनेटिक फील्ड ठहंदी अच्छा जेकॾहिं कई करंट जेकॾहिं कंहिं कंडक्टर मां पास थिए थो पियो त उहो उन वायर या उन कंडेक्टर जे ॿाहिरां मैगनेटिक फील्ड प्रोड्यूस कराए थो पियो यानी की करंट जो हिकिड़ो इफेक्ट इहो आहे त फील्ड प्रोड्यूस अच्छा छा इनजे अपोज़िट ट्रू थींदो यानि की जेकॾहिं असां करंट गुज़ारियूं था पिया उहो असां वटि मैगनेटिक फील्ड प्रोड्यूस थिए पई जेकॾहिं असां मैगनेटिक फील्ड किथां वेरी करायूं छा पई करंट असां प्रोड्यूस करे सघूं था पिया हाणे हिते असां उन तरफ़ वधंदासीं ठीकु आहे या, यानि की हाणे असां वधूं था, था पिया उन तरफ़ त असां जेकॾहिं कंहिं बि कंडक्टर मां जेकॾहिं असां मैगनेटिक फील्ड चेंज करायूं छा पोइ उन में करंट प्रोड्यूस थी सघे थो पियो हाणे इन ॻाल्हि खे ॾिसंदासीं ठीकु आहे सो अस इन जे लाइ हाणे हिकिड़ो अहम टॉपिक आहे जेको जंहिंसां स्टार्ट थींदी आहिनि की हाणे असां वधूं था पिया जनरेटर जी तरफ़ आख़िर जनरेटर्स जेके हलंदा पिया हूंदा आहिनि उहे बिजली कीअं ठाहींदा आहिनि ठीकु आहे छा इलेक्ट्रॉन नवां नवां पैदा थींदा पिया हूंदा आहिनि या साॻिई इलेक्ट्रॉन मूव कंदा पिया हूंदा आहिनि जेकॾहिं इलेक्ट्रॉन साॻिया ई मूव कंदा पिया आहिनि त पोइ आख़िर हुनखे असां मूव कीअं कराए सघूं था पिया इन्हनि सभिनी सवालनि जो जवाब पाण खे जेके हाणे सां हाणे टॉपिक शुरू थींदा ठीकु आहे जेके लेक्चर्स पहिरियों शुरू थींदा पिया हूंदा इन्हनि में पाण खे इहे मिली वेंदा सो हाँ असो टॉपिक जैसे स्टार्ट क्या दैट इज इलेक्ट्रो मैगनेटिक इंडक्शन इलेक्ट्रो इंडक्शन इंड हाँ इलेक्ट्रो मैग्नेटिक इंडक्शन कॉन्सेप्टो अठारह सौ टी में ठीक है इंडक्शन इलेक्ट्रो मैग्नेटिको इंडक्शनो कॉन्सेप्ट हीउ अठारह सौ टीह में अमेरिकन साइंटिस्ट हुयो ठीकु आहे मां यू एस ए जो साइंटिस्ट हुयो जोज़ेफ हैनरी इन ॾिनो हुयो जोज़ेफ हैनरी ऐं उन सां गॾोगॾु वरी साॻियो ई कॉन्सेप्ट अठारह सौ एकटीह में ठीकु आहे अठारह सौ एकटीह में वरी हिकिड़ो साइंटिस्ट बि मौजूदु हुयो जंहिं ॾिनो हुयो उनजो नालो छा नालो फेरेडे माइकल फेरेडे He was from England. England ही वॉज फ्रॉम इंग्लैंड इंग्लैंड में हुई माइकल फेरेडे भी माइकल फेरेडे ठीक पर असां जेको पढ़ंदा पिया हूंदा आहियूं उन नालो सिर्फ़ ऐं सिर्फ़ु जेको घणो नालो यूज़ कंदा पिया हूंदाऊं फैरेडे फेरेडे यूज़ कंदा पिया ठीकु आहे so, माइकल फेरेडे सो इहो बि हुयो इहो बि पर एक्चुअली छा हीअ अॻ में छपाए हिन उहो पेपर छपराए न सघियो हुयो जोज़ेफ हैनरी साहिबु ऐं माइकल जेको माइकल फेरेडे आहे हिन जो पेपर जल्दी छपजी वियो त हिनजे करे हिन जो नालो घणो यूज़ न पियो हूंदो आहे एक्चुली हिन खां पहिरियों ॾिनो इहो लॉ या इलेक्ट्रोमिक इंडक्शन प्रोसेस इहो ॾिनो हुयो हैनरी ठीकु आहे सो इहे तव्हांखे ॿ ॻाल्हियूं ख़बर पइजी वियूं जोज़ेफ हेनरी यू एस ए में ऐं जेको माइकल फेरेडे आहे उनखे किथे रहंदा इंग्लैंड में ठीकु आहे माइकल फेराडे छो जे छपरायो पहिरियों हुयो ठीकु आहे इन्हीअ खां जोज़ेफ हेनरी खां इनजे करे नालो घणो हिंजो हलंदो पियो हाणे इहो इलेक्ट्रो मैगनेटिक इंडक्शन आहे छा ठीकु आहे इन खे असां इलेक्ट्रो मैगनेटिक इंडक्शन विझंदा आहियूं ऐं मैगनेटिक इंडक्शन विझंदाऊं इहो आहे छा हाणे ॾिसो जेकॾहिं असां कंहिं क्वायल मां असां मैगनेटिक फील्ड चेंज करायूं कंहिं क्वाइल मां असां जेकॾहिं मैगनेटिक फील्ड चेंज करायूं त पोइ उन मैगनेटिक फील्ड में ई एम एफ इंड्यूस थींदो ई एम एफ इंड्यूस थींदो मां ईअं ईअं चवां उन में करंट इंड्यूस थींदो जेकॾहिं असां कंहिं बि क्वाइल मां मैगनेटिक फील्ड चेंज करायूं त पिया उन क्वाइल में करंट घुमणु शुरू थींदो हाणे इहो जेको करंट जो घुमण आहे इन असां छा चवंदासीं इन चवंदासीं इंडक्शन आस्ते समझे आस्ते समझूता आखिर प्रोसेस क्या हों डेफिनेशन के लिखूता पाया ठीक है मैग्नेटिक इंडक्शन या इंडक्शन मैग्नेटिक सेम गला ठीक इज द प्रोडक्शन ऑफ एन इलेक्ट्रोमोटिव फोर्स

या वरी असां इनखे वेंदा मैगनेटिक्स इन अ चेंजिंग मैगनैटिक जॾहिं बि फील्ड जेका आहे उहा कंहिं बि कंडक्टर मां चैन थींदी पई हूंदी त उन में हमेशह करंट इंड्यूस थींदो या ईअं मां चवां त उनमें ई एम एफ इंड्यूस थींदो हैंगें। हाणे इन खे असां हैंगें। छा चवंदा चवंदा असां इलेक्ट्रो मैगनेटिक इंडक्शन जी बी भी डेफिनेशन है वो, वो सिंपल है ठीक वह द क्रिएशन ऑफ एन इलेक्ट्रिक करंट द क्रिएशन ऑफ एन इलेक्ट्रिक करंट ओके द क्रिएशन ऑफ एन इलेक्ट्रिक करंट इलेक्ट्रिक करंट क्रिएट थे बाय चेंजिंग मैग्नेटिक फील्ड मैगनेट फील्ड असां चेंज करायूं बाए चेंजिंग मैगनेटिक फील्ड मैगनेट फील्ड जॾहिं बि कंहिं रूप मां कंहिं कंडक्टर जे क्रॉस जेकॾहिं चेंज थींदी पई हूंदी त उन में प्रोड्यूस थींदो ई एम एफ प्रोड्यूस थींदो या उनमें करंट लाज़मी प्रोड्यूस सो इन प्रोसेस खे असां इलेक्ट्रोमैग्नेटिक इंडक्शन

ई एम एफ इंड्यूस उन ई महिल ई थी सघे थी जेकॾहिं इन्हनि मां कोई हिकड़ी शइ मोशन करे या ॿई मोशन करनि यानी की या त कॉइल मोशन करे या वरी जेको मैगनेट आहे उहो मोशन करे या वरी ॿई शयूं रिलेटिव ई चदर मोशन कनि त इन ई केस में असां ई एम एफ इंड्यूस कराए सघूं था पिया जेकॾहिं इहा शइ नथी थिए रेस्ट में हूंदियूं त कॾहिं बि असां ई एम एफ इंड्यूस नथा कराए पॉइंट क्यों था पॉइंट ठीक है ये ही सागी पॉइंट हम लिखने वालों में इलेक्ट्रो मैग्नेटिक इंडक्शन अकर्स केडी माल अकर्स उन्हीं टाइम दी एवर नेवर अ कंडक्टर इज प्लेस्ड इन अ चेंजिंग मैग्नेटिक फील्ड ओके सो इलेक्ट्रो इलेक्ट्रो मैग्नेटिक इंडक्शन अकर्स वेन एवर अ क्वाइल या पांच कंडक्टर ठीक है कंडक्टर इज प्लेड इन अ चेंजिंग मैग्नेटिक फील्ड जिनके मैग्नेटिक फील्ड चेंज थी पे तो उनमें उतने जो पान वट अ

जेकॾहिं मां हिन मैगनेट खे ॾिसो न हिन मैगनेट जी इहे मैगनेटिक फील्ड आहे जंहिंखे पाण मैगनेटिक फ्लक्स बि चवंदा आहियूं जेकॾहिं हिनखे मां हिते हिकु ई जॻहि ते रुकियूं बीठो हूंदोमांसि ही डेफ्लेक्शन ॾेखारींदो मतिलबु हिन में जेको करंट हूंदो उहो छा ॾेखारींदो पियो हूंदो ज़ीरो ॾेखारींदो पियो हूंदो छो जो इहा मैगनेटिक फील्ड हिन क्वाइल मां चेंज नथी थिए मैगनेटिक फील्ड जो चेंज थियण जो मतिलबु आहे यानि की हिन मां या त कॉइल मोशन में हुजे या वरी हीअ शइ जेको असां वटि मैगनेट आहे इहो मोशन में हुजणु खपे इन्हनि मां का बि हिकड़ी शइ मोशन में हूंदी सम्झो तॾहिं ई असां मैग्नेटिक फील्ड चेंज कराए सघूं था पिया एक्रॉस दिस क्वायल हाणे जेकॾहिं मां हिन खे मूव करायांसि टू एंड फ्रो हिते ई ठीकु आहे हिनखे तव्हां ॾिसी सघो था हिन में जेको मैगनेटिक फ्लक्स आहे उहो चेंज थींदो यानी नंबर ऑफ लाइन अंदरि वधंदियूं जेकॾहिं वापसि आणंदो नंबर ऑफ लाइन्स छा थियूं हिन जेके पास थी पयूं उहे डिक्रीज़ थी वियूं घटि थी वेंदियूं हिन में जेको फील्ड आहे उहा चेंज थींदी पवंदी हाणे इहो तव्हां बि सम्झी सघो था पिया जेकॾहिं मां हिकिड़ो मैगनेट कंहिं कंडक्टर जे वेझो खणी वेंदुमि त उनमें सम्झो स्ट्रैंथ वधीक हूंदी हुते मैग्नेटिक फोर्स वधीक लॻंदो पियो जेकॾहिं हुन खां परे खणी वेंदुमि मैग्नेटिक फोर्स छा थी वेंदो उन ते जेको लॻंदो पवंदो उहो घटिजी वेंदो तव्हांखे सवली सिंधी में सम्झण जी कोशिशि कयां थो भई एक्चुली अञा अॻियों तव्हां जॾहिं फैराडे जो लॉ पाण पढ़ंदासीं इन मैग्नेटिक इंडक्शन वारो ऐं लेंसिस लॉ पढ़ंदासीं उन में कुझु ॻाल्हियूं डिफरेंट बि थी वेंदियूं पर तव्हां फ़िलहालु एतिरो सम्झोसि वेझो खणी ईंदोमांसि सम्झो हिनखे अंदरि वधीक अट्रेक्शन हूंदी अंदरि फील्ड स्ट्रांग थी वेंदी परे खणी ईंदोमांसि फील्ड छा थी वीक थी वेंदी सो सम्झो इनमोम मैग्नेटिक फील्ड चेंज थींदी पई हूंदी स्ट्रांग वीक स्ट्रांग वीक यानी की मैग्नेटिक फील्ड छा थी थिए इनमो उहा चेंज थिए थी पई जॾहिं अहिड़े क़िस्म जी कंडीशन पैदा कंदासीं पाण जो हिन में फील्ड जेका उहा चेंज थिए त पोइ असांखे हीउ जेका नीडल आहे इहा मूव कंदे नज़र ईंदी तव्हां नीडल ॾिसंदा इहा हीअं मूव कंदी बीठी हूंदी ठीकु आहे हाणे मूव छो थी करे उहो हिनजे करे यानी हिनमां करंट गुज़रंदो पियो हूंदो जेको करंट गुज़रंदो पियो हूंदो उहो वरी हीअ छो जो आहे अगैन गैलवेनोमीटर में असांखे करंट नज़र ईंदो पियो हूंदो सो यानी की असां बाए चेंजिंग मैगनेटिक फील्ड थ्रू अ क्वायल वी केन इंड्यूस ई एम एफ

मैगनेटिक फील्ड वधी गुजरन थियूं पयूं त हिन में पोइ छा थींदो हिन में ई एम एफ प्रोड्यूस थींदो मतिलबु हिन में करंट प्रोड्यूस थींदो जेकॾहिं मां हिन खे हिकड़ी जॻहि जिते रोकियूं बीठो हूंदो त हिन में कोई बि करंट प्रोड्यूस न आहे थियण वारो हिन करंट प्रोड्यूस करण जे लाइ ई एम एफ प्रोड्यूस करण जे लाइ इहा ॻाल्हि लाज़मी आहे त हिन मां मैगनेटिक फील्ड चेंज थियणु खपे या ईअं चवां हिन मां मैगनेटिक फ़्लक्स चेंज थियणु खपे हिते फ़्लक्स घटि आहे तव्हां ॾिसो न फील्ड लाइन्स कुझु ॿाहिरि बि वञनि थियूं पियूं जेकर हिनखे वेझो खणी वेंदुमि त फील्ड लाइ सॼो अंदरां हिन मां पास थींदो हिन में मैगनेटिक फ्लक्स हाणे वधीक आहे मतिलबु हिन में मैग्नेटिक फ्लक्स चेंज थी वियो आहे हाणे हिनमें करंट इनड्यूस थींदो सो जॾहिं बि असां मैगनेटिक फील्ड कंहिं बि क्वाइल मां चेंज कराईंदा पिया हूंदासीं उन्हीअ में क्वाइल में करंट इन्ड्यूस थींदो पियो हूंदो हाणे हीउ ॾिसो हीअ तस्वीर जेकॾहिं तव्हां ॾिसी सघंदा पिया हूंदो त हीअ

तो जैसे तार कटींदी पे हूँ इतने वे अस नजर इन पे इतें अस डिफ़लैक्शन नजर इंदी यानी कि अस स्ट्रेट लाइन में भी स्ट्रेट वायर में या स्ट्रेट कंडक्टर में भी इंड्यूस करा असमएफ इंडयूस पर शर्त यह है तो उ मैग्नेटिक फील्ड लाइन्स के कटे जो हम कटेगी पे हाँ कटने का मकसद कोई कटींदी मतलब उन पास थी पीती ठीक है सो अस इनके मदद से भी इलेक्ट्रोमैग्नेटिक मैग्नेटिक इंडक्शन जो प्रोसेस वह कराऊँ था ठीकु आहे सो हाणे ई एम एफ जेका इंड्यूस करायो कराए सघूं पाण ई एम एफ पाण डिफरेंट तरीक़नि सां जेको इंड्यूस कराए सघूं था पिया ठीकु हाणे कहिड़ा तरीक़ा आहिनि उहे नेक्स्ट में जेको टॉपिक आहे अगेन वरी मां इहे शयूं तव्हां वरी बि डिस्कस कंदुमि फैरेडिस लॉ ऑफ इलेक्ट्रो इंडक्शन ठीकु आहे उनमें वरी ॿुधाइण जो मक़सदु इहो हूंदो जीएनयू विदी की नहीं टॉपिक दे थोड़े हैं कि अच्छा ही हम तांगर विदी समझें तो सो ईएमएफ कैन बी इंड्यूस्ड बाय किधर तरीके से ऐसा ईएमएफ इंड्यूस करा सकूंगा ठीक है नंबर वन में लिखूंगा भाई

तो उन्हीं में मैग्नेटिका इलेक्ट्रो मैग्नेट इंडक्शन ई एम एफ प्रोड्यूस कराइंदा पास या इनके भी इनके भी चेहता इनके पॉइंट के इं चंदा पे रिलेटिव बाय रिलेटिव मोशन ऑफ कॉयल एंड मैगनेट ठीक

अ कॉइल इन ए मैगनेटिक फील्ड इनखे कंहिं मैगनेटिक फील्ड में असां छा कयूं कॉइल खे रोटेट करायूं हाणे लास्ट लेक्चर में मां तव्हांखे चयो मोटर आहे इहा कंवर्ट कंदी आहे इलेक्ट्रिकल एनर्जी खे मिकेनिकल एनर्जी में ऐं वरी साॻी जॻह ते तव्हांखे इहा बि ॻाल्हि कई हुई त तव्हां इहो ज़हन में रखिजो त इहा साॻी एनर्जी खे इलेक्ट्रिकल एनर्जी में बि कंवर्ट कराईंदी साॻी जेका डीसी मोटर आहे जेकॾहिं इन्हीअ खे पाण थोरो सेटअप करे अॻियां का शइ इन खे हणी करे पाण उहो रोलर या उहा शइ घुमायूं जेको अंदरि हर्मेचर मौजूद आहे जेकॾहिं पाण हुनखे रोटेट करायूं कुझु स्पीड सां रोटेट करायूं ऐं पोइ हुन जेके वायर्स आहिनि जेके ॿाहिरों कनेक्टिड हूंदियूं मोटर सां उहे पाण नंढे बल्ब वग़ैरह जेकॾहिं असां कनेक्ट करे छॾियूं ऐं उन्हीअ खे असां हुतां रोटेट करायूं ठीकु आहे खे पोइ तव्हां ॾिसंदव उहो बलब भरणु शुरू थी वेंदो मतिलबु हाणे मिकेनिकल एनर्जी खे असां छा करायूं था पिया कंवर्ट करायूं था पिया इलेक्ट्रिकल एनर्जी में ऐं प्रोजेक्ट वारा जॾहिं ॿार ठाहींदा पिया हूंदा आहिनि उनमें इहा शइ उहे ठाहींदा पिया हूंदा आहिनि ठीकु आहे हाणे ॾिसो आर्मेचर पियो आहे मैगनेटिक फील्ड में आर्मेचर खे असां रोटेट कराईंदासीं छो जो, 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 जो आर्मेचर मतिलबु इहा कंडक्टिंग तार हूंदी आहे सो यानी इहा जॾहिं बि मैगनेटिक फील्ड में रोटेट कंदी त इनमां जेको मैगनेटिक जेका फ़लक्स आहे या इएं चऊं जेका मैगनेटिक फील्ड तारुनि मां गुज़रंदी पई हूंदी आहे उहा बार बार चेंज थींदी पई हूंदी सो असां पढ़ी आया आहियूं चेंजिंग मैगनेटिक फ़लक्स केन प्रोड्यूस इलैक्ट्रिक करंट पोइ इन में छा प्रोड्यूस इन आर्मेचर में इलैक्ट्रिक करंट प्रोड्यूस थींदो जेको इंटर्न बल्ब वग़ैरह या नंढी का बि शइ बारे सघूं था पया ठीकु आहे सो जेकॾहिं असां कंहिं कॉइल खे रोटेट कराईंदासीं कंहिं मैग्नेटिक फील्ड में हुनमें छा प्रोडयूस थींदो उनमें ई एम एफ प्रोड्यूस ईंदो ईएमएफ मीस इलेक्ट्रोमोटिव फोर्स ऐं इलेक्ट्रोमोटिव फोर्स ई हूंदो आहे जेको छा प्रोड्यूस कराईंदो पियो हूंदो आहे करंट प्रोड्यूस कराईंदो पियो हूंदो आहे नंबर थर्ड में असां वटि अञा पॉइंट बि आहे उहा ॾिसूं था पिया चेंजिंग शेप ऑफ द इन अ मैगनेटिक फील्ड या वरी असां मैगनेटिक फील्ड में कंहिं क्वाल जी शेप खे छा करायूं चेंज करायूं ठीकु आहे हाणे क्वाल जी शेप कीअं चेंज थींदी मतिलबु ॾिसो मैगनेटिक फील्ड हुजे हिते मां हुन क्वाल खे रखी बींदोमांसि ठीकु आहे सपोज़ की ही उहा क्वाल आहे राउंड में क्वाइल आहे ठीकु आहे हिते ऐं मैगनेटिक फील्ड लाइ हितां गुज़रनि थियूं पियूं ऐं हिकिड़े मां रेस्ट में हूंदी त उन में कोई बि कंहिं बि क़िस्म जो कोई बि करंट प्रोड्यूस न थींदो जेके रेस्ट में जेकी कॉइल जे मां फेस चेंज कयांसि उनखे स्कूज़ कयां फोर्स लॻांसि शेप बिगड़ी वञे वरी सिधो खयांसि वरी शेप बिगड़ियांसि वरी सिधो कयां त उनमें जेका मैगनेटिक फील्ड हूंदी जेके फील लाइन्स गुज़रनि पवंदो उन्हनि अमाउंट उन मां चेंज न पियो हीअं कंदोमांसि थोरी लाइन्स गुज़रनि पियूं ॾिसो एरिया डिक्रीज़ थी वियो आहे वरी हिन खे जॾहिं वापसि खणी उन लाइन खे उन खे साॻे रूप खे सभु सेम शेप में आंदो आहे त एरिया वधी वियो आहे में फ्लक्स लाइन फ्लक्स जेका वधीक पासे पियो की असां जेके हिन खे कंहिं बि क्वायल फील्ड में असां जेका हुन जी शेप बिगाड़ींदासीं ठाहींदासीं बिगाड़ींदासीं बिगाड़ींदासीं बार बार खे चेंज कंदा रहंदासीं पोइ बि असां हुनमें ई एम एफ प्रोड्यूस कराए सघूं था उन खां बाद में हाणे हलूं था पिया ॾिसूं था असां जेको ई एम एफ असां प्रोड्यूस कराईंदा पिया उहो कहिड़ी असां कीअं इंक्रीज़ कराए सघंदा आहियूं उहो कहिड़ो पवंदो ठीकु द ई एम एफ प्रोड्यूस इन अ कॉइल डिपेंड्स अपॉन जो अपान इलेक्ट्रोमोटिव फोर्स या इं चवान करंट जो प्रोड्यूस ना या वो करंट ठीक है जो प्रोड्यूस नो कड़न फैक्टर्स से डिपेंड ठीक वो जिन फैक्टर्स डिपेंड कड़ो फैक्टर यो कि स्पीड या इं चव फैक्टर है रेट एट विच द मैग्नेटिक फ्लक्स चेंजेस थ्रू द कॉयल द रेट एट विच द मैग्नेटिक फील्ड

त पोइ छा थींदो की हिन जी स्पीड जेके मां हिन जी मूवमेंट जी वधाए छॾींदोमांसि पोइ हिनमें करंट हूंदो उहो बि छा थींदो तेज़ थी वेंदो ठीकु आहे मतिलबु हिन में ई एम एम जेको इंड्यूस न थींदो उनजी स्पीड उनजो अमाउंट छा थींदो उहो इंक्रीज़ थी वेंदो हिकिड़ी पॉइंट इहा थी वई की असां जेकॾहिं हिन जो रेट वधायूं हुन बाद नंबर टू में असां जी पॉइंट आहे स्पीड ते ठीकु आहे स्पीड ऐट विच कॉइल रोटेट्स इन अ फील्ड ऐं ॿियो उहो डिपेंड कंदी आहे कॉइल जी स्पीड ते ठीकु आहे हाणे ॾिसो जनरेटर पाण वटि आहे न जनरेटर जी जॾहिं स्पीड स्लो थी वेंदी आहे कंहिं कंहिं वजह जे गैस घटि हुजण जे करे या ऑइल ख़तमु थियण पेट्रोल वगैरा विझंदा पिया हूंदा उहो स्लो थियनि जीअं स्लो थींदो पाण तव्हां बल्ब वग़ैरह जेके झटका हणण शुरू थी वेंदा उन स्पीड स्लो थींदी स्पीड स्लो थियण जे करंट जेको ई एम एफ जे करंट प्रोड्यूस अमाउंट ऐं अमाउंट ऑफ करंट घटिजण जे करे बल्ब जेके स्लो थी वेंदा बल्ब छो डिम थिया या पंखा छो स्लो थी विया इन जे रोटेशन आहे अंदर जेका अंदरि जेका कॉइल मौजूदु आहे जेका जनरेटर में जेका कॉइल मौजूद आहे डायनोमो में उहा सम्झो स्लो मूव कंदी पई वञे स्पीड डिक्रीज़ थी वई स्पीड डिक्रीज़ थियण ई एम एफ घटि ई एम एफ करंट उनको बाद में बि फैक्टर्स भी जैसे मदद से इनके इंक्रीज कर नंबर थर्ड में जो साउंड फैक्टर आ था। नंबर थर्ड में यो डिपेंड क स्ट्रेंथ ऑफ द मैग्नेटिक फील्ड थे जितनी मैग्नेटिक फील्ड स्ट्रेंथ होंगी ओत्र में, में इन, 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 इन्ड्यूस स्ट्रेंथ ऑफ द मैग्नेटिक फील्ड जेतिरी उनखे मैगन्नेटी फील्ड ज्यादा स्ट्रॉंग हूंदी उनमां जेको आहे करंट या ई एम एफ असां ओतिरो वधीक उन में प्रोड्यूस कराए सघूं था पिया उन खां बाद में अञा असां वटि हिकिड़ो फैक्टर बि आहे नंबर फोर्थ में असां वटि जेको फैक्टर आहे नंबर ऑफ टर्नस इन द क्वाइल नंबर ऑफ वाइंडिंग्स ऑफ द कॉइल इनखे कॉइल ॾिसंदासीं उन में टर्नस घणा आहिनि सौ टर्नस आहिनि ॿ सौ टर्नस आहिनि टे सौ टर्नस में ठीक आहे कॉइल जेका आहे न उहा काफ़ी घणनि तारनि जी वाइंडिंग जे करे ठीक आहे हिकिड़ी वाइंडिंग आहे ॿ तारूं टे तारूं चार तारूं पंज तारूं छह तारूं सो जेतिरा असां नंबर ऑफ टर्नस वधाईंदासीं जेको ई एम एफ इंड्यूस थींदो पियो हूंदो उहो ज़्यादा थींदो पियो हूंदो जेतिरी असां फील्ड वधीक स्ट्रांग कंदासीं उन में ई इंड्यूस जेको आहे उहो ओतिरो ज़्यादा थींदो पियो हूंदो ठीकु आहे बाद में हिकिड़ो नंढड़ी यानी की पॉइंट उहा उनके कई है के इतने नोट में लिख रहे लिखाई हिल ठीक है ई एम एफ जो स्ट्रेट कंडक्टर में भी थी सके है ईएमएफ कैन बी प्रोड्यूस्ड इन स्ट्रेट कंडक्टर वेन एवर इट कट्स अब मैग्नेटिक अच्छा कट कट्स मैग्नेटिक मैग्नेटिक फील्ड लाइंस हाँ जैसे अस मैग्नेट ही ही इन किस्म यानी मैग्नेट फील्ड लाइन सब मौजूद हैं ठीक है ये ही अस मैग्नेटिक फील्ड लाइंस आए मैग्नेटिक फील्ड इन टू द पेज आए सपोज क्यों था पे ऐं हिनमां जेकॾहिं असां कोई बि कंडक्टर पास करायूं था पिया सपोज़ की असां वटि ही उहो कंडक्टर आहे जेको असां हिन जी इलासिटी हेॾे आहे ठीकु आहे असां हिन खे हेॾे मूव करायूं था पिया हिक जॻहि ते हूंदो हिन में ई एम एफ इंड्यूस न थींदो ई एम एफ इंड्यूस थियण जे लाइ लाज़मी आहे यानी की या त कंडक्टर जेको आहे उहो मोशन में हुजे या मेग्नेटिक फील्ड मोशन में हुजे हिननि मां का बि हिकड़ी शइ मोशन में हूंदी तॾहिं ई असां ई एम एफ इंड्यूस कराए सघूं था पिया हाणे जेकॾहिं असां हिनखे हिन साइड मूव कंदा कराईंदा पिया त विलासिटी हेॾे अथसि त हिन में जेका पॉज़िटिव चार्ज थींदी उहा हेॾे अक्युम्येट थींदी हिते गॾु थी वेंदी ठीकु आहे ऐं हिन में जेका नेगेटिव चार्ज आहे हुन ते वरी कहिड़ो असरु पवंदो उहा जेका नैगेटिव चार्ज आहे उहा वरी अक्युम्येट किते थींदी उहा वरी हिते इलेक्ट्रॉन्स जेके आहिनि उहे हिते गॾु थी वेंदा हे बि हिकिड़ी क़िस्म जो पोटेंशियल डिफ्रेंस ठही वियो ठीकु आहे हिते पॉज़िटिव पोटेंशियल अची वियो हिते नेगेटिव पोटेंशियल अची वियो जेके असां हिन खे हिते बल्ब हणूं हिते बल्ब हणी छॾियूं जिन खे असां घुमाईंदासीं तव्हां ॾिसो बल्ब भरणु शुरू थी वेंदो हाणे बल्ब छो थो भरे बकॉज़ ई एम एफ इंड्यूस ई एम एफ इज़ इंड्यूस इन दिस कंडक्टर एंड वाय दिसम एफ इज़ इंड्यूस बिकोज़र कट्स दी मैग्नेटिक फील्ड हीअ मैगनेटिफी लाइन्स ते कट करे थो पियो हुतां मूव करे थो पियो इनजे करे उन इलेक्ट्रॉन्स जेके मौजूद आहिनि उन्हनि ते फोर्स लॻे थो पियो ऐं इलेक्ट्रॉन्स हेॾे हेठि सत अक्युमलेट थींदा पिया हूंदा आहिनि जेका पॉज़िटिव चार्ज आहे हिते अक्युमिलेट थींदी पवंदी हाणे हिते पॉज़िटिव चार्ज अक्युम्येट थियण जो मक़सदु इहो नाहे हिते प्रोटॉन्स अक्युमलेट थींदा पिया हूंदा न प्रोटॉन्स हिक ई ते फिक्स हूंदा आहिनि बस छा हूंदो हितां वारा जेके इलेक्ट्रॉन्स आहिनि उहे हेॾे ईंदा त नेट पॉज़िटिव चार्ज अची वेंदी सो हिते बि हाणे सम्झो छा थी वियो इंड्यूस थी मोटिफो इंड्यूस थिए थो पियो जेकॾहिं असां बल्ब वग़ैरह सां कनेक्ट कयूं त हाणे बल्ब जेको आहे उहो छा बल्ब बरंदो पियो हूंदो क्लीअर आहे सो so, हाणे हिन ते कुझु एमसीक्यूज़ आहिनि पाण एम सीक्यूज़ खे ॾिसूं था पिया हीअ टॉपिक हिते कंप्लीट वधीक हिन टॉपिक खे अञा पाण में डिस्कस करण वारा आहियूं कंहिंमें लॉ ऑफ इलेक्ट्रो इंडक्शन में सो इतने रिलेटेड इन जैसे पा क्यूँ था पे ई एम एफ इज इंड इन अ क्वाइल बाय कें क्वाइल में ई एम एफ इंडयूस कर हाउ वी कैन इंड्यूस ई एम एफ इन अ चेंजिंग मैग्नेटिक फील्ड थ्रू इट मैग्नेटिक फील्ड में चेंज करायों बिल्कुल सही आ चजिंग शेप ऑफ द कॉयर इन मैगनेटिक फील्ड हिई थी भी। या रोटेटिंग क्वायर इन मैग्नेटिक फील्ड सो थर्ड वाली गाल भी सही है इन जो करेक्ट ऑप्शन है डी ऑल ऑफ दीज उनल डिपेंड्स अ जेको ई एम एफ इंड्यूस हूंदो कंहिं बि कॉइल ते उहो छा डिपेंड कंदो पियो हूंदो द नंबर ऑफ द टर्न इन द कॉइल नंबर ऑफ टर्नस ते जे कॉइल में हूंदियूं ठीकु आहे बिल्कुलु स्ट्रेंथ ऑफ द मैगनेटी फील्ड मैग्नेटी फील्ड जी स्ट्रेंथ ते इहा बि पॉइंट मां पढ़ी आहियां उन ते बि डिपेंड कंदी आहियां हुनखे बाद में स्पीड ऑफ द मूविंग कंडक्टर या जेको कंडक्टर जेको मूव करे थो पियो उनजी स्पीड ते बिल्कुलु इहा ॻाल्हि बि सही आहे असां वटि कहिड़ियूं घणियूं कहिड़ो ऑप्शन सही आहे असां वटि डी यानी लॉ ऑफ इलेक्ट्रोमैगनेट इंडक्शन वॉज़ बाए इलेक्ट्रोमैग्नेट इंडक्शन जेको लॉ आहे उहो कंहिं ॾिनो हुयो कूलम न्यूटन जूल या माइकल फेराडे सो माइकल फेराडे इहो लॉ ॾिनो हुयो हैनरी बि ॾिनो हुयोसेफ हैनरी परते उहो है। ऑप्शन कोन्हे असांखे हिकिड़ो नालो ॾियणो आहे पोइ जहिड़ो तव्हां जंहिं जे साम्हूं हूंदो तव्हां हुनखे टिक करण वारा आहियो ठीकु आहे स्पेशली इलेक्ट्रोमैनिटेशन जो जेको लाहे हिन जे नाले सां मशहूरु आहे माइकल फैरेड जे नाले सां छो हालांकी हिन बाद में डिस्कवर कई या बाद में ॾिनी हुई पर पर छा हुयो त हिन उहो पेपर में जेको रिसर्च पेपर छपबो आहे ठीक आहे उहो हिन जो पहिरियों छपियो तंहिंजे करे हिन जो नालो पहिरियों अची वियो ठीकु आहे सो हेतिरे तव्हां अची वेंदो इनशा नेक्स्ट लेक्चर में नेक्स्ट टॉपिक सां तव्हां सां गॾु